हरियाणा में युवाओं को अवैध तरीके से विदेश भेजने के नाम पर ठगी करने वाले गिरोहों का मकड़ जाल लगातार फैलता जा रहा है। सोनीपत के गोहाना के गांव भैंसवान खुर्द निवासी दिनेश ने डंकी रूट के जरिए अमेरिका पहुंचने के दौरान झेली गई यातनाओं का दर्द बयां किया। पीड़ित के अनुसार आरोपियों ने उसे विदेश भेजने का झांसा देकर ठगी की और खतरनाक रास्तों से गुजरने पर मजबूर किया। दिनेश ने पुलिस की कार्यप्रणाली पर भी सवाल उठाए और आरोप लगाए कि एक पुलिसकर्मी आरोपियों का रिश्तेदार है। इस मामले में पुलिस ने परमिंदर, कुलदीप और करमबीर के खिलाफ विभिन्न धाराओं में मुकदमा दर्ज कर जांच शुरू कर दी है। वहीं पीड़ित की मां ने भी बेटे के साथ धोखाधड़ी की बात कही और पुलिस से न्याय की मांग की है। दिनेश जी, एक एफआईआर दर्ज कराई है आपने कि 50 लाख रुपए की ठगी हुई है आपके साथ, क्या पूरा मामला था? मेरे को तो पता नहीं जी एफआईआर हुई थी, मेरे पास तो कोई पुलिस का फोन नहीं आ लिया। अच्छा, तो क्या मैटर था, क्या था पूरा? मैं अमेरिका गया था जी, 24 अगस्त में। तीन जने थे, कुलदीप नीलोखेड़ी, परमिंदर उर्फ शेरू निमरी पानीपत, एक करमबीर आढ़ती पाडे थे। ये तीनों जने ले गए थे मन्ने। क्या ले गए, क्या क्या ले गए थे? ये मेरे 50-51 लाख रुपया में ले गए थे जी मन्ने आड़े, जो मेरी ठगी कर दी इनने। अच्छा। हाँ जी। ये फिर मन्ने 5-4 दिन जहाजा में चलाया, उसके बाद इनने मैं बंधक बनवा दिया, 32 दिन इनने रुपये नहीं पहुँचाया आगे। उड़े भूखा रहा, ना रोटी किसे टाइम, घरां फोन करां, घर के तै कहवें तो और परेशान करवां मन्ने उड़े। उसके बाद बस साहब मेरी तबीयत खराब होगी जी, 31वें दिन। मैंने डोंकरना में छोड़ दिया, डोंकरना छोड़ दिया मैं रोड के ऊपर। ये उड़े तो मन्ने ले गए, इनने कोई रुपया नहीं दिया उड़े। मैं बस में चले गया, मरदा पड़दा हा। कोलंबिया पहुंच गया मैं, कोलंबिया का कंट्री में। 30 दिन उड़े रह गया बिना रुपया। रोटियां बिना, हाथ जोड़ जोड़ इनती, रोटी खुआ दो मन्ने, 4-4 दिन रोटी नी दी। घर के हांडे गए, भाई रोटी पहुंचवा दो, चाह पहुंचवा दो, रोए गया फोना पर, कोई सुनाई नहीं ना। तो बात क्या देते थे आप खाने में? खाने में मेरे ती मांस खुआ करते जी, मैं मन्ने खांदा नहीं कदे, ना मन्ने आज तक खा। देसी का मांस? गां का मांस जी। अच्छा। ना मन्ने आज तक कदे खाया है, मैं अंडा भी नहीं खांदा, ये पूरा गाम मेरा गवाह है। उसके बाद ये मन्ने लेगे पनामा जंगल। पनामा जंगल में बीमार हो गया, ना कोई दवाई पचवाई, ना रोटी खवाई। यो चलदा रहा, भूखा मरदा रहा, तबीयत कति खराब होगी। फिर ये मन्ने, फिर चले गए बस्सा में। माड़ा लोड, माड़े किते रुपये नहीं गिरा, एक दिन दो दिन पाछा गन पॉइंट पर लेकर घरा वीडियो कॉल करवा दो। डोंकर जो था, जिस दौर भी रुपये नहीं जाते। फिर इनने मैक्सिको सिटी ले जाके, उस तै पहले, मैक्सिको सिटी तै पहले इनने मेरा नकली पासपोर्ट बनवा लिया। कहाँ से बनवाया? नेपाल का, पता नहीं जी, नेपाल का पासपोर्ट दिया इनने मेरे ते। उसकी कॉपी मैंने ला दे, इनने मैं जो नेपाल वाला पासपोर्ट बनवाया, उसके ऊपर मेरी ट्रैवल करवा दी इनने आगे। उस मेरा ओरिजिनल पासपोर्ट का मैंने बेरा ही नहीं, बेचा ही नहीं कि ये तो नुआ का इनने अक तेरा पासपोर्ट खो गया। उसके बाद हम मैक्सिको सिटी ते आगे ले जाके इनने मैं छोड़ दिया। मैक्सिको सिटी ते आगे ले जाके 12 दिन एक जगह, 16 दिन एक जगह, 14 दिन एक जगह इनने मैं बंधक बनवाए रखा उड़े। ये फिर कति बस स्टैंड के ऊपर माफिया के बीच में छोड़ के मन्ने भाज गए। ना कोई फोन पर संपर्क, ना कुछ। मैं, दो चार साथी और थे, मैं अमेरिका एंट्री कर गया। 7 महीने कैंप ला के टोटल 15-16 महीने मैं अपने घर आ गया। घर आके मैं इसका घर गया, शेरू के निमरी, इन्हें मन्ने इसती कही मेरे रुपये दे दे भाई। इन्हें मेरे ती कही, मैं और मेरा परिवार ते ही मारण की धमकी दी। मैं सीपी मैडम के पहुंचा 6 जनवरी ने 25 में। सीपी मैडम ने बढ़िया मेरी बात सुनी और राहुल देव सीपी ऑफिस में भेज दी। इन कोई कार्रवाई नहीं करी जी मेरे पर, अगले पर जो दोषी थे कोई कार्रवाई नहीं करी। 2 मार्च ने हमारी पंचायत होगी श्यामड़ी गांव में। तीन चार भाई मेरे गांव के थे, मेरा सगा भाई भी था, श्यामड़ी के भी थे भाई। 2 मार्च ने 40 लाख रुपया में फैसला कर लिया। 10 तारीख ने, 10 मार्च ने तेरे रुपये दे देंगे हम। 10 मार्च ने फोन करे तो नू फोन करे कि म्हारा तो, म्हारा पता एफआईआर हो गया, मेरा रुपये देंदे भाई। मैं एसीपी ऑफिस में पहुंचा, एसीपी ऑफिस में जतिंदर रीडर ने मेरे तै गाल दी। मैं भीतर करण की कही, नू कही मेरे रिश्तेदार हैं ये और मन्ने जाणा है, अक मैं इन्हें अच्छी तरियां जाणू हूँ। मैं उड़े तै इन्नै मेरे ती गाल दी, डरा दिया, मैं अपने घर आ गया। मैं फिर 15-16 तारीख नै मैं पहुंचा सीपी ऑफिस में, सोनीपत। उड़ै मन्नै मैडम मिली नहीं, मन्नै जित कंप्लेंट ऑफिस है उसमें अपनी कंप्लेंट दे दी। 19 तारीख नै सुनील रीडर है, उड़ै बैठा है, सुनील रीडर का फोन आया, अक भाई ऑफिस में आ एक बार। मखा जी, मैं तो बाहर जा रहा हूँ। मखा मेरा के काम रह गया जी, मेरी तो एफआईआर हो ली, मेरा काम नहीं, मेरे बयान हो लिए, आप तक वो एफआईआर हो ली। बोले, एक तन्नै दरखास्त दे रखी होगी, दरखास्त के बारे में बात करनी थी। मखा मैं नहीं आंदा जी, मन्नै लगा डर। फिर इब उसके बाद मन्नै नहीं बेरा जी, के तो होया, के नहीं होया। जो आपने पैसा दिया, हाँ। वो कैसे दिया, कैसे मैनेज किया? मैनेज जी सारा ब्याज पे है, यो सारा गाम गवाह है, सारे गाम नै बेरा है, सारा रुपया ब्याज पे है, लगभग सारा रुपया ब्याज पे है। मेरी कंडीशन बहुत घणी खराब है, मन्नै बेरा जो मैं अपना जीवन जी रहा हूँ। तो जब आप विदेश जाने की प्लानिंग करी तो क्या काम करते थे? मैं अपना ट्रक ले रहा था जी, वो ट्रक बेचा मैंने, ट्रक बेचा, कुछ बाहर तै रुपये ठाए जब मैं गया था, मेरा नुकसान हो गया था, यार मैं बाहर गया था। तो पैसे कमाने के लिए जा रहे थे वहाँ? पैसे कमाने के लिए जा रहा था जी, मैं, मेरा परिवार पल जाएगा, परिवार पालन गया था ना, मेरी और कोई इच्छा थी। जो मेरी आड़ै कंडीशन कती खराब हो गई थी। यो जितेंद्र रीडर है, यो बड़ौदे का है, यो फुल प्रेशर बना रहा है मेरे ऊपर, ना मेरी सुणदा, मेरी बेइज्जती और करा है। अर ये तीनों के तीनों बहुत बड़ा माफिया है। मेरे हिसाब से मेरे तीनों का दे 50-100 बालक मेरा आगे चल रहे हैं, 50-100 बालक मेरा पाछा चल रहे हैं। जब मेरे परिवार वाले बात करें थे, म्हारे नै चला दे, थारे का न्यारा ना हो रहा है। 50-100 बालक इसका आगे चल रहे हैं, 50-100 बालक के पाछा चल रहे हैं। मेरा सर, यह कहूँ जी, हाथ जोड़ के सरकार तै मन्नै न्याय दिवा दो। क्या नाम है जी आपका? सावित्री बेटा। अच्छा, कैसे क्या हुआ आपके बेटे के साथ? मेरा बेटा दूसरे देश में गया था, अमेरिका भाई। जी। 50 लाख रुपये लाग गए। अच्छा। ब्याज पर उठाए। मेरा बेटा गाड़ी चलावा था। गाड़ी भी बेच दी और कोई जरिया नहीं रहा। धरती नहीं है हमारा। अपने कमाने के लिए बाहर गया था। एजेंट खरीद दिया कि भाई मैं पैसे दे दूंगा, मन्नै खंदा दे। कोई रिश्तेदार के थ्रू था। उसने रास्ते में रोक दिया, धोखा दे दिया। उसने मारण ती की बजाय ये करे, अभी गोली भी चला दी है, वही बीच में फिर भाज-लूज का पैसा करया है। 50 लाख रुपये दे रहे हैं, तंगी में घणे गरीब, मेरे छोटा छोटे बच्चे हैं, मेरा कोई कमाने का जुगाड़ नहीं है। देखो, हाथ जोड़ के वो करती हूँ कि मेरे बेटे के पैसे मिल जाता, हमने सांस आ जा। तो पंचायती तौर पे भी कोई हाँ, फैसला हुआ? पंचायती तौर पर करया था फैसला, 10 तारीख इसने दे दी थी, 40 लाख इसने उठ लिए थे, वो भी फिर नाट गया। हाँ, इब तो देखो। पुलिस में गए, एफआईआर कराई है? एफआईआर करवाई आपने? करवाई है, हाँ, करवाई है भाई। तो क्या कहना चाहोगे? न्यू कहना चाहूँ, हमारा फैसला हो जाए, हमने पैसे मिल जाए, नहीं तो उसने दुखी करते ना हम होना चाहते। हमारा भी काम चल जाए और हमने फारिग हो जाए, उसकी भी टेंशन बंद हो जाए। देखो, हमने तो एक एक पैसा ब्याज, हमारे घर ने चार आने भी थे भाई, हमने तो सब बाहर ते ल्याकर ठा रख्या है, हमारा मरण का काम हो रहा है। और कोई जुगाड़ नहीं है बेटा। हाँ, हाथ जोड़ के कहा, हाँ, मेरे बेटा का फैसला बढ़िया तरिया निबड़ जाओ, नठ्या जा, अपना के मकर खा लेंगे ना, कोई जुगाड़ नहीं मेरे छोरा द्वारा। हाँ।